अरे की खोली दी खजानावा ए राजा जी। अरे की मुंडन में भइल बा जुटानावा ए राजा जी। की खोली दी खजानावा। ऊपर आ जाए, ऊपर चला जाए। पिछला लगन के सबसे शानदार हमने के कार्यक्रम अपना आदरणीय मनोज भैया प्रधान जी के यहाँ कैले रहनी जब बारात ओजे देखनी जा कि बारात जमावल कोना तरीका से जाला। हमरा आदरणीय राघवेंद्र चाचा बने उतने जमावल आई जा भइल बाटे मोटकी एकदम भैया। अरे की खोली दी खजानवा जी। अरे की खोली दी खजानवा का कि गोदिया में भइले ललना भाई राजा जी। हरका भैया कि खोली दी खजाना। हथुआ से हमारे मुखिया जी उपस्थित बानी सब गार्जियन बा सबके बार बार प्रणाम। अरे की गोदिया में भइले ललना भाई पिया खोली दी खजानावा। गोदिया में भइले गोदिया में भइले ललना भाई पिया खोली दी खजानावा। गोदिया में भइले ललना खोली दी खजानावा खोली दी खजानावा खोली दी खजानावा खोली दी खजानावा खोली दी खजानावा। गोदिया में भइले ललना भाई पिया खोली दी खजानावा। गोदिया में भइले ललना भाई खोली दी खजानावा। गोदिया में भइले ललना भाई पिया खोली दी खजानावा। गोदिया में भइले कि हमारा घरवा में सुनर एगो भतीजा भइल बा। हमारा घरवा में सुंदर एगो भतीजा भइल बा। कि हमारा घरवा में सुनर एगो भतीजा भइल बा। हमारा घरवा में सुंदर एगो भतीजा भइल बा। कि ओकर भुवर भुवर बाल बहुत लागेला कमाल। ओकर भुवर भुवर ओकर भुवर भुवर बाल बहुत लागेला कमाल। बाबू भैया हजारों हजारों के पुरस्कार बैजू डोला छपरा निवासी बड़े भैया नरेंद्र सिंह जी की ओर से सन्नी बाबू के नरमुंडा स्वामी के सब कलाकार के बहुत बहुत गार्जियन के बार बार प्रणाम। हमरा नितिन सिंह हैप्पी भैया आदरणीय नरेंद्र चाचा जी के भतीजा हमारे प्रिय बड़ भाई जिला पंचायत पद के प्रत्याशी भी बानी भैया के दिल से स्वागत वंदन अभिनंदन। कि ओकर भुवर भुवर बाल बहुत लागेला कमाल। भुवर बाल बहुत लागेला कमाल। ओकर भुवर भुवर बाल बहुत लागेला कमाल। ओकर भुवर भुवर कि हमरा भैया भाभी के प्यार के नतीजा भइल बा। हमारा भैया भाभी के प्यार के नतीजा भइल बा। कि हमरा गोदिया में सुनर एगो भतीजा भइल बा। हमारा गोदिया में सुंदर एगो भतीजा भइल बा। गोदिया में भइले गोदिया में भइले औरत कहते
कहे कि ए राजा जी का कहत हूँ एक ही चीज के कमी रहे कि हमनी के मम्मी पापा ना बनल रहनी जा। अच्छा मम्मियों पापा बन गई जा मैया के आशीर्वाद से। औरत कहती है कैसे कैसे मैया जी के कृपा से कुछ नहीं के कमी कुछ नहीं के कमी हो कुछ नहीं के कमी रउआ बनली पापा ये पिया हम बनली मम्मी जी हम बनली मम्मी हम बनली मम्मी मैया जी के कृपा से कुछ नहीं के कमी जी कुछ नहीं के कमी कुछ नहीं के कमी रउआ बनली पापा ये पिया हम बनली मम्मी जी हम बनली मम्मी हम बनली मम्मी ए राजा जी चलते रहे कभैया हीरा या समिला रतनवा पिया खोल दी खजनवा हीरा या सब होई रतनवा खोल दी खजनवा गोदिया में भई ललनवा पिया खोल दी खजनवा गोदिया में भई आज जन्म है कृष्ण कन्हैया राजा जी आज जन्म है कृष्ण कन्हैया राजा जी आज जन्म है कृष्ण कन्हैया राजा जी कि देखी नंद घर बाजेला बधैया राजा जी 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 गोदिया में भई रे गोदिया में भई रे गोपालगंज हथुआ के धरती से हमारे गार्जियन आदरणीय उमेश शाही जी मुखिया जी की ओर से हजारों हजार रुपए के आशीर्वाद मुखिया जी के बार बार प्रणाम स्वागत अभिनंदन बा। अब बैजू टोला निवासी छपरा की धरती से बड़े भैया नरेंद्र सिंह जी हराका सिंह जी गोर से हजारों हजारों का पुरस्कार गार्जियन के स्वागत बा। कहे राजा जी लुटावा तार अन धन खजानावा राजा जी लुटावा तारो और धन खजाना रानी जी लुटावा तारी सोना के कंगनावा रानी जी लुटावा तारो सोना के कंगना राजा जी लुटावा राजा जी लुटावा अन धन खजानावा राजा जी लुटावा तारो और धन खजाना रानी जी लुटावा तारी सोना के कंगनावा सोना के ए राजा जी पूरा भइले मान के सपनवा ए पिया खोली दी खजनवा पूरा भई पूरा भइले मान के सपनवा ए पिया खोली दी खजनवा आरा बक्सर एमएलसी आदरणीय